झूठ बोले तो हमनी के बचपने से सीख लेल रहनी जा। अपना मने कहियो स्कूल जाए वाला ना लइका और स्कूल में गइला के बाद गधा मार पिटाए वाला लइका भी छुट्टी के एप्लीकेशन में लिखे कि आपका आज्ञाकारी छात्र। लोग कहेला कि लड़की मेहरारू के बिना घर नइखे चल सकत, बाकी आजकल लड़की मेहरारू के बिना फेसबुक, इंस्टाग्राम, टिकटॉक कुछ नइखे चल सकत। घर में सामान रखे के जगह तो बहुत होला, बाकी अगर केहू घर के लोग से पूछ देबो कि हई सामान कहाँ रख दी तो ढेर लोग कहेला ले आओ हमारा कपड़ा पर रख दो। हद होला कोनो चीज के। गुटखा, सिगरेट, दारू, तम्बाकू ये सब के पैकेट पे लिखा रहेला कि तंबाकू से कैंसर होता है, मौत होता है। बाकी इंडिया के लोग ना मानेला, काहे से कि इंडिया के लोग खतरा से खेलेला आ खतरा के खिलाड़ी होला। शिकायत का करे के बा, आजकल के बेटा बेटी से कम नहीं खीस। वो अलग बात बा कि काम करे में ना, मोबाइल चलावे में, झगड़ा करे में। काहे उदास बैठल बड़ू, का चाहतरू? मुझे प्यार की चटनी चटा दे पिया, मुझे प्यार की चटनी चटा दे पिया। अरे पागल, उ चटनी ना कहाला, उ दोसर कुछ कहाला, जाए दो ना बताई। तोहरा आँखी के कजरवा कटारी बनल, तोहरा आँखी के कजरवा कटारी बनल, लागे भौहा जैसे धनुहिया तनल, कौना आदा से हमारा पर फेंकलू तू जाल, अखिया लड़ल तो प्रेम के बीमारी बनल। ऐसे प्यार के हमरा भुला गइलू हो, ऐसे प्यार के हमरा भुला गइलू हो, फुसके हमरो मड़ैया जरा गइलू हो। दिल तो तहरे बा, तहरे रही रे पागल, हंसा के पीठी में खंजर धसा गइलू हो। आपन दुख हम केकरा से कही? उ रोज रोज कहते रहे कि भाग के शादी करब, भाग के शादी करब। हमारा का पता रहल है कि दूसरा के संगे भागे के कहतिया। आई हो दादा, ओहो ओकर रिचार्ज करावे खातिर जो बेच देनी मोए घर के हो।